पूजा ए, ए पूजा। हाँ बेबे। हाँ, के करे थी? सब्जी बन गई के? बस बनाण लाग रही। आए, वा माँ बेरा ना बाहर नै जा रही थी, आई कोनी, रोटी खा ली अर फेर सब्जी बन गई तो। आ जाएगी, बैठ गई होगी किते। और उरै नै हो ले ना तू, यो लाग गयो खामखा नै। हाँ, कोई बात ना। नहा ले रे माँ भी, पाणी भी ताता हो गया। ए, कित सोई रह्या करे, माँ तो तड़के ही नहा गई थी। ए, वे दोनों दुराणी जिठाणी किसी सुथरी ढाला बैठी सै। देखिए, न्यू लागे सै जणू दोनों सगी बाहण सै। हे परमात्मा, बस अपनी दया दृष्टि न्यू बनाई राखिए, म्हारे घर के किसे की नजर ना लागे। ए, अच्छा है, फिर तो मैं बड़ा ही मजा रही होंगी जब नहा के गई होगी। हाँ, जब नहाई होगी। चल, तेरा जेठ नहा लेगा। ए, माँ आ गई? हाँ। बस के करूँ थी माँ, पाणी गरम करूँ थी, इसने बताई, आप तो सवेरे ही नहा गए फिर। कोई बात ना, जब वो भाई नहा लेगा कोई सा। रोटी घाल दूँ माँ? हाँ, बना ले बेटी। चलो फिर आप बैठो। ठीक सै बेटा। और हो गया पाणी भी। हे भगवान, रोटी राटी घाल के दे दी मैं। ले माँ। आए, भाई और नै और आ लेण देती, जब कट्ठे खा लेते। इब आ ज्या माँ, फेर इतने तू खा ले। नहीं, कोई बात ना, धर दे, कट्ठे खावांगे बेटा। माँ न्यू के करया करे, ठंडी हो जाएंगी। ठीक सै ना माँ। खा ले माँ, खा ले। और उनकी बाट में तो दुखी हो लेगी। और जा कित रही थी माँ? आए, मंदिर में पांच सात लुगाई सत्संग करे थी, मैं भी जा आई थोड़ी बार। ए माँ, ठीक सै, इस बहाने तेरा टाइम पास भी हो गया थोड़ी देर। और रोटी खा ले, वो आ जाओगे, के बेरा वो तो खेत में जा रहा है, को ढाणी आओ, को ढाणी ना, खा लो आप, रोटी खा लो। आए, तमने खा ली रे? खा लेंगे माँ, इबे के वार होगी, आ लेण दे एक बार उनने। अच्छा, तम तो फिर पाछे खाओगी, मैं तो पहले मिला के दे दी। हे माँ, तन्ने बेरा तो है, पहला आपने खुआवां, फिर उनने खुआवां, फिर हम खाया करां। हाँ। ठीक सै बेटी। ठीक सै, आप खा लो। आजा बेबे, आप इतने किमे और काम कर ले। हे परमात्मा, किते गंगा जी में जौ बोए थे, जो मेरे इसी सुथरी और इसी भागवान बहू आई सै। माई। हाँ बेटा। ये पाणी गरम हो रहा, नहा ले ना। अरे मैं तो नहा ली थी तड़के, तू नहा ले इबे। मैं तो सांझ नहाऊंगा, मार ले, रोटी खा लूंगा तो। क्यों? देख खिंडवा दी ना। निकम्मे, नहाणा ना, धोणा ना, हाथ भी ना धो रहा। सांझ नहा लूंगा, मार ले, रोटी खा लेने दे मने। सांझ नहा लेगा, रोज न्यू कह के सो जा है। अर के है यो? ब्याह दिया, थ्या दिया, बालकां आला हो रहा सै। शर्म नहीं आती तने? इसमें शर्म की के बात हुई माँ? तू बड्डा होगा कि ना होगा? बेलिहाज, ओड बड्डा हो रहा है। तन्ने तो माँ ये सीटने देने। तो के करूं? कित जा रहा था तू इब ताई? मैं बाहर जा रहा था खेलण। हाँ, खेत का के मैं काम भी करवा दिया करूँ भाई की गेल्यां लाग के ने। माए, भाई रहा काम करना है, और तन्ने एक बात सुनी है? के? वो कह्या करे ना, अक भाई रहा काम करना, मेरी उम्र सै खेलण खावण की। या तो तेरी बात ठीक सै बेटा, पर इब तू बालक ना रह रहा, कद ताई अपनी जिम्मेवारियां तै भाजेगा, और वो एकला कित कित लाग्या रहेगा बेटा? बेरा माँ के है, ना थामने कदे काम करण दिया, ना मेरा भाई कहंदा किमे। फिर ना कहता, वो उसका बड़ापण है, पर तू भी अपनी जिम्मेवारी समझ। ठीक सै माँ, कोई ना, मैं बंटवा दूंगा हाथ काम। ठीक सै, जा रोटी खा ले, हाथ मुंह धो के ने। ठीक है। माँ, माँ का बेरा नहीं पाटा भाई, कदे किते, कदे किते, के बेरा कित जा रही है। न्यू नहीं देखा भई छोरा खेत में जा रहा है, रोटी खागा, मारा है ताला आउट, हांडी जा हुई। अच्छी बात कर रखी माँ ने भी भाई। तो मेरा बाप सही रह गया, पैंडा छुटवा गया बखत तै। अरे मेरा भी करेगी काम, रोज तो उलाहने उठाने पड़े हैं इसके। न्यू वो संदीप कहवै था कल, आज तेरी माँ न्यू न्यू करवावै है, किस किस की सुणां भाई, इसका तो बुढ़ापा हो रहा है, दिमाग खराब, ओटणी हमने पड़ा है। बालकां के उलाहने माँ बाप ओट्या करै, अरे टाइम देख किसा आ रहा है, मन्ने मेरी माँ के उलाहने ओटणे पड़े हैं। अच्छी कर रखी भाई माँ ने भी, ये बेरा ना कड़ै जा रही है। संदीप न्यू बोल्या, मेरी माँ तो भाई म्हारा घर ही छोड़ के चली गई। अच्छी है भाई मेरी माँ भी। के बड़बड़ाण लाग रहा है रे, एकला बैठा? बड़बड़ा कित जा रही थी माँ तू? मन्ने घणे काम सै। घणे, तू नू तो देख लिया कर, छोरा खेत में जा रहा है, वो रोटी खागा आके, अर तू नू ए हांडी जा है, ताला मारेगी तू अड़े। देख बिना के टिक्कड़ पाथी जा रही सूं, अर वो रसोई पड़े खा ले रे, तेरा हाथ कोनी। दिखे ना। तन्ने को दिखे ना, तन्ने ही बोल पड़े ना, घर घर दी जांगी। अरे देखे माँ, थोड़ी है ना सुधर जा। के कर दिया मैं सुधरण ने? कईया पे सुन ली मन्ने तेरी बात। के बात सुन ली तन्ने? सत्संग में जाणा कोई बुरी बात सै के? मंदिर में जाणा बुरी बात सै? ये भी उम्र में और के करूंगी? दो राम के नाम लिया हूँ दो घड़ी। वो तो मन्ने बेरा किसे एक सत्संग में जा तू। नहीं बेरा सै, तेरा ब्याह कोनी करूंगी के? किते अच्छी जगह बैठूंगी, अच्छे काम करूंगी, जिबे होगा तेरा ब्याह। माँ, जिसे तू सत्संग करै है ना, उन सत्संगा ते मेरा ब्याह कोनी होगा। छोड़ दे इन सत्संगा ने। अरे रे निगोडा, रे निर्भाग, दुनिया के छोरे सबकी माया ने न्यू कहेंगे, सत्संग में जाया कर, मंदिर में जाया कर, और मेरा आला मन्ने न्यू कहे, सत्संग ना जाया कर, मंदिर में ना जाया कर, हैं? तन्ने किमे सोची सै के ना, सत्संग कितनी अच्छी चीज है। माँ, सत्संग में जा, अच्छी बात सै, भगवान में ध्यान लगा, लेकिन तू सत्संग में कोनी जांदी, तू तो लटसंग में जा है। जो तू सत्संग में सुण का हो ना, उस पर अमल भी करया कर। घणा कोनी बोलै सै, माँ के गेली किस तरह बात करया कर, तन्ने बेरा कोनी? मैं तो ठीक ए बोलूं माँ। मन्ने बेरा सै, तू किसा ठीक बोलै सै, आगी समझ में? और मैं तो खूब बढ़िया सत्संग करके आऊं सूं रोज, और मेरा काम मैं छोड़ूं कोनी, तेरे कहे तो कोनी मानूं मैं। मेरी तो के समझाए तो माने तू माँ, मेरा बाप पे चल्या गया तन्ने समझांदे समझांदे, अर तन्ने बेरा है के, वो संदीप आली माँ भी चली गई घर छोड़ के ने, जिस दिन तै तू उसके धोरे बैठण लगी है। वो हम पड़ो दुनियादारी, मन्ने किसे तै कोई मतलब कोनी, मैं ठीक सूं, अर जमा शुद्धि सूं, अर दो घड़ी राम के नाम ल्यूं सूं तो मैं ल्यूंगी। अर तन्ने पोई पाई रोटी मिलै सै ना? क्या की पोई पाई मिलै है माँ? तन्ने नू देखणी थी, छोरा सवेरा का खेत में जा रहा है, अर भाई उसकी कम तै कम रोटी दे आऊं, तू तो औरा कहीं जाके बैठगी। माँ, मेरा आला काम पूरा रखूं सूं, आगी समझ में? अर वो टिकड़े पड़े रसोई में। औरा करना, चुगली करण तै अच्छा उठे तू खेत में आ जा यार, रोटी दे आ यार मेरी। मैं किसे की चुगली ना करदी, मैं तो शुद्धि ए इतनी सूं। तन्ने समझाणा हाथी का पां माँ, तू कोन माने किसे की। चल, चल, यो मन्ने समझावैगा, काल का टिंगर। मैं इतनी बावली सूं, अक मन्ने समझाण की जरूरत है, मन्ने समझाण की जरूरत है कोनी। घणे काम सै, मैं तो एक चक्कर और मार के आऊं धनपति का। माँ। हाँ, आ गया बेटा। के करण लाग रही तू? आ गया मैं तो। अरे, मैं कह दो एक बर्तन रह रहे थे। ए माँ, कोई देखा तो क्यों बेइज्जती करवाण लाग रही तू म्हारी? दो दो बहू आ री, फिर तू बर्तन भांडे मांजे। अच्छा, बेइज्जती की क्या बात होगी बेटा? और के माँ? अपने घर का काम करूँ सूं, अपने घर का काम कर, दो दो बहू आ री तेरे, वो कर लेंगे आपे। कोई बात ना, आराम करे थी, वे ही बेचारी काम करके निमटी सै। तू रहने दे माँ, खड़ी हो ले। माँ, तेरे सेवा करवाण के दिन सै, क्यों बर्तना माथा मारया करे? उन्हें वे आपे कर देंगे। सुणै कोनी के? अरे सेवा के ना करती वे मेरी, वे तो मेरी सारी ढाल की सेवा करे हैं। इसी बहू तो भागां आल्यां ने मिल्या करे। देख राखी सै मैं तेरी भाग आली बहू। भाग अगर अच्छे होंदे ना, तेरे कन बर्तन घूम जाऊंगा तो करण लाग रही आराम। और तू वाला भांडे मांजे, खड़ी हो ले, चल, चल, चल भीतर। अरे इसमें उसका कोई कसूर कोनी है। तुम कोनी कसूर हो रहा ठीक सै, तू अपना मांजे, काम कुम ना करे। मान जाया करे। हाँ। देख, के अच्छे कर्म लिखवा के आ रही है। मेरा एक टिंगर सै, वो भी ना तो ब्याह जांदा, ना मेरा कहणा मानदा। इसका दो टिंगर सै, दो बहू सै, दोनों की दोनों देख, बहू भी मुट्ठी में, छोरा भी मुट्ठी में। करड़ा काम हो रहा, अच्छे कर्म सै भाई इसके तो। पर मन्ने तो इसका सुहांदा कोनी यो सुख चैन। एक दो गेड़ा मारूंगी, इसका सुख चैन छू कर दूंगी। मेरा नाम बल्ला है, कम नहीं हो मेरा। सुण कोनी के तने? देख ले माँ, लिकड़ के आई हो तो। क्यों ताता होया रह्या करे सारी हाण? ए माँ, ताता नहीं हूँ तो करूँ के? तू काम करण लाग रही, वो भीतर सोण लाग रही, के मतलब होया? अरे तड़के 4 बजे उठ के काम लागे सै। माँ, दुनिया की बहू बेटी लागे है, वो न्यारी करेंगे, न्यारी करेंगे, या बता दे। कोई बात ना, बालक सै, रोटी खाई थी, लागी होंगी माड़ी आंखें। हाँ, लागी होंगी, आँख तो घणी सिर पर बैठाओ ही ना। फिर बैठाऊंगी, थारे के दर्द हो रहा है? ना माँ। ना जाणो तम। के बात है? कितनी देर मैंने बोलते ने? तो आँख लाग गई थी, सो गई थी मैं। कसूती आँख लागे तेरी तो, हैं? मेरी माँ बर्तन मांजण लागी, तू आराम से सो, डांट दे। देख किसा छो मारया सै। कोई बात ना बेटी। माँ, क्यों मांजो थे बर्तन? माँ पूजा जागे थी, वा मांज ले रे। ए जिब के हो गया? को घणे थोड़ी ना थे, दो चार बर्तन थे। तुम भी खामखा की राड़ बना रहे सो। ना माँ, ये अच्छी बात कोनी। आपके जब हम रही घर में काम करण आली, बता क्यों काम करो? मैं के, मैं घिसना गई। माँ, तू इन्हें सिर पे बैठा ले जमा। आई समझ में? दुनिया की बहू बेटियां देख ले। तू घणी सी हुमरा ना लिया करण की, ये जितनी हुमरा लेगी उतनी बिगड़ेंगी। ठीक सै, ठीक सै, इस बात नै खत्म करो इबे। कर राखी। और रोटी खा ले। ए बेटी, तू इसकी रोटी घाल दे, यो भूखा बरड़ावै सै। या आदत इसके बाप की थी, अर या इसकी सै, तन्नै बेरा तो सै। सारा रोळा इसकी भूख का सै। वाह ए माँ, भूख दीखी तन्नै तो, हैं? हाँ, और? खेत में धंधा फूक के आया सारा मैं, अर ये घरां ठाट तै सोवै, अर तू काम करण लाग रही, तो दुख कोनी हो माँ? कोई दिक्कत कोन्या, अपणे घर का काम करण में माड़ा ना होता माणस। माँ, तन्नै सारी उम्र काम करे, हमने के देख्या कोनी है, छोटे छोटे पाले हम, मन्नै कोनी बेरा इस बात का काम करे, ईब तो तेरा राम भजन का दिन। अच्छा, तू के सोचै, मैं जमा गोड्यां तै जाती रहूं, मैं कति कोई काम ना करूं? कति मन्नै बूढ़ी बणा के ना राड़े, कति लाठी पकड़वा दे तम मेरे हाथ में। कमाल करै सै माँ तू भी। मन्नै लाठी पकड़ने की तेरे ती? मैं तो न्यू कहूँ, तू हांडदी फिरदी रहा कर, घर का काम ना करया कर। मंदिर में जाया कर, थोड़ी बहुत देर राम का नाम ले लिया कर। मेरी ताई धर मौका नहीं बैठा कर। ठीक सै, जाके ना रोटी खा ले, भूख लाग रही होगी। बेरा है तू न्यू भूखा बरड़ामता होगा। माँ, खा ली रोटी, तन्नै खा ली ना? खा ली बेटा मन्नै तो। ठीक सै माँ। माँ। हाँ भाई। मैं जाऊँगा खेत में, खाल समारूंगा, तड़कै लगा पाणी। फेर तू एकला जाके के करेगा? वो अब बैठा उन्नै ले जा ना। ना माँ, रहने दे, उसनै के करेगी, उसकी उम्र सै के। हाँ। मैं कमाण लाग रहा, उसनै कोनी कर ना, राहुल रे। तू माँ क्यों कहो उसनै? अच्छा, तो के करेगा वो? ना माँ। हाँ माँ। टाबर सै। हाँ रे, भाई की गेल्या खेत में चल्या जा। चला जाऊंगा माँ। ना, रहने दे, तू घरां रह। चाल पड़ूंगा भाई, तू अकेला दुखी होगा। अरे तू बावली बूच सै के, मैं घणा ऐसे खाल को संभाल ले। देख ले माँ, ये मैं तेरा घाबर हुआ फिर यो नाट्या है। कोई ना, कोई ना, चल्या जाइए। चाल ले। चाय पियोगे रे? ना भाई। कोनी पियो है? ना। तो के पियोगा तैं? चल, पाणी लगावांगे तो। पाणी मैं आप लगा दूंगा, रहने दे। लगा रखे पाणी तन्नै। हम भी ले ले बेटी चा। ना ए माँ, जी कोनी करता चा नै तो। रोटी लेके आ जी खेत में। कै बजे से आ जाऊं? ये माँ, तू बता दे, जाणा है कोनी जाणा मन्नै खेत में? ना, चल्या जाइए बेटा। अरे माँ तो कर रही खामखा धक्का। धक्का क्यों कर रही है भाई? ओ, रहने दे तू। जा रहा खेत खात में। ए माँ, छोटा है, क्यों गर्मी में मारै है? आड़ै रह। कदे करोड़ा में इसका। अच्छा, तम सारी हाण नहीं राखी है ना, बड़े का बना के ने। ताई राम राम। राम राम भाई। आ जा बेबे। सारे जी में अच्छे मस्त मगन हो रहे, बैठ राम राम। लग रहे। ताई राम राम। राम। आ जा बेबे, बैठ जा। आ जा, बैठ जा। और ठीक ठाक तो बेबे? हाँ, लाइए अपनी ताई ताईं भी चा। ले बेबे, प्या दे चा। आज किस तरह आ गई? अरे, आऊं कोनी, मेरा के घर कोनी घर क्या? बाळकां तै मिलण आ ज्या, बहुआं तै मिलण आ ज्या। ना जीजी, इसी के बात करै सै, तेरा ही घर सै। बड्डी बडेरी सूं, किमे न किमे अच्छी शिक्षा दूंगी। सही बात सै। हैं? बढ़िया बात सै। हाँ, कति तो बहुत बढ़िया लगे। ताई, राजकुमार आला बना के तोड़े? ना रे, कोई तेरी साली सूली देख करवा ना। साली सूली के मारते क्या, राहुल के ब्याही या भी एक सै, अर वो तेरी बुढ़िया भी एक सै। अच्छा रे, और कोई घर के रिश्तेदारी में बता दे कोई बात। कोई बात ना, टाइम आवेगा ना जब सारे काम हो जाएंगे। हाँ, बेबे, ब्याहण जोगा बाळक हो जाए, चिंता तो होए सै। ठीक सै, परमात्मा का ध्यान करे, सारे काम सोधन हो जाएंगे। मैं भी न्यू जाणू ये तेरे बहू आंगण में हांडदी दिखै सै, इसी सुथरी सी बहू एक मेरे भी आ जा। कोई बात ना, ये भी तेरी ए सै जब। मेरी सै जिब्बे मेर माँ उस बेबे। ठीक सै ना, आती जाती रहा कर जीजी। बेबे, पहली बात तो मन्नै घणा सा टेम ए कोनी लागा हांडण का। अच्छा। काम घणा ए सै घर में। और फेर मेरा जी कर ज्या जिब्बे एकाधी बार न्यू जाणू मार आऊं गेड़ा, देख आऊं बहू। हाँ, या तो सही, हमनै बेरा सै इस बात का तो। आए ताई। हाँ भाई। ब्याह तो हो जा उसका राजकुमार का। हैं। फिर तू बहू नै राख लेगी कि नहीं? अब उन्हें थोबड़ा का नीम धरिए कौन सा है? डोली पर के बोले तू? सही कहूँ भाई, इसके कर, वो कड़ा है, इसके ये वो, ठीक सै, म्हारा तो यही सा मजाकिया सा है, इसकी बात का बुरा मत मानिए। तो इसकी बात का बुरा ना मानिए। ना रे, साची कही, बिटोड़े में तो को से लिकड़ै है, मेरे बाप। मूर्ख इसने बेरा यूं तो को कहने लिया ताई, मेरी कोई साली सपती, कोई पित्त सरे, किता सरे, छोरी जाऊंगा। और साची बात कह दी तो आंख मां कली मार दी। मैं तो माँ सुधी सूं, अपणा मोहल्ला में एक भी कोनी। तू है सुधी सै। हाँ। तू ल्या के तो दिखा। खड़ा हो, जा तू भीतर जा, जा, जा। फिर दे। हाँ, ये ठीक सै माँ। तो मेरे भाग्य सही हो। ए माँ। ना, ना, कोई बात ना, वो तो बाळक। माँ, जाऊँ मैं खेत में, ठीक? वो ले लिया आ गया होगा, खाल समरवाण खातर। ठीक सै बेटा। आज रोटी दे के भेज दी है। अच्छी बात है। ठीक सै माँ। काम तो करणा ए पड़ेगा बेबे। हाँ, ये तो सही बेबे। काम करया बिना के गुजारा हो सै? कति सही बात सै। दोनों छोरे तेरे तो सही काम करें हैं, हैं? ए बेबे, दया सै थारे किसियां की। हाँ, मेरी तो दया सही बेबे, दया तो मेरी ही सै। हाय, के कहण लाग रही सै? ना बेबे, मैं तो किमे ना कहंदी, मैं तो न्यू कहूँ सूं, देखे मेरा आला छोरा का भी करिए बेबे ध्यान, मेरे भी बहू आ जा, एक आधा पोता पोती हो जा, मेरा भी जी करे सै खिलाण नै बेबे। ये तो बात सही कह सै जीजी। इब दुनिया की बहुआं नै देखूं तो मेरा लहू बळै सै। ए बेबे, कर्मां की चीज हो सै, ठीक सै, परमात्मा का ध्यान धरे। वो का भी जो ब्याह रात का टाइम हो सै ना, वो टळ्या नहीं करता। बेबे, म्हारे नाम का तो ब्याह रात का दिन बेरा ना कड़ै सो गया पड़की नै। कोई बात ना, ऊपरले पे भरोसा रख, सब ठीक हो जाएगा। ले कदे तो जागैगा। हाँ। फेर माड़ा तू भी ध्यान रखिए कि थोड़े रिश्तेदारी में जिक्र करिए। ठीक सै जीजी। रिश्तेदार करवाया करै सैं बेबे, हैं? हाँ ना, जरूर बेबे। अर मेरे बारे में बता दिए, जमा सूधी लुगाई सै, जमा बढ़िया बाळक सै, हैं? हाँ, कती दाऊं। ठीक सै, चालूं सूं। ए परमात्मा, सूधी ही लुगाई सै, सुण ले भगवान किते इसकी भी। दीवे कै दीवा लाग जाएगा, इसके भी बेटे का करवा दे ब्याह। किसी चिंता में बैठी है माँ? हाय, के चिंता में बैठी हूँ? तेरी ताई बाला की सोच रही थी मैं तो। के बात होगी? बेचारी का, मका राजकुमार का ब्याह हो जाए तो उसकी भी चिंता ही खत्म हो जाती। ए माँ, कोई ना, हो जाएगा, तू घणी चिंता ना करया कर। आगी समझ में? ठीक कह सै बेटी। हाँ, किमे और खाणा पीणा है के? ना ए। अच्छा, बता दिए मन्नै। माई। हाँ। मेरी बात सुण ले। हाँ। राजकुमार का ब्याह नहीं करवा देगी? अरे मैं कौन सा रिश्ता ले बैठी सूं, मेरे धोरै कड़े तै आवै। क्यों, किसे की बिरान जाई नै मरवावै माँ तू? क्यों रे, के बात होगी? किसे के बणते काम में भांजी ना मारया करते। बणते काम की भांजी की बात कोनी माँ, अगर है ना इसका ब्याह करवा दिया, वा ताई जीण कोनी देगी, वा बहू आगी तो उन पे। कोई बात ना, या के सदा बैठी रहेगी? तन्नै ना बेरा, सारा गाम में थू थू हो रही उसके नाम की। कोई ना, उसके कर्म उसके आगे। घणी तेज लुगाई सै माँ, देख लिए इस बात नै, फेर सोच लिए, ब्याह करवा दिया तो राजकुमार का। अच्छा, ठीक सै। जा लिया के भाई? हाँ, वो तो खेत में गया। इब रोटी लेके तू जागा, तेरी भाभी नै खिलावेगा? ना, मैं संभाई तो। ठीक सै, चल जा। घणा टड़ता मन्नै हांड्या करे। हाँ, ए बहू। राम राम ताई। राम राम बेटी। आ जा। हाँ, तेरी सासू कड़ै जा रही सै? मेरी सासू तो सत्संग में जा रही है ताई। अच्छा, ये बहुत अच्छी बात, सत्संग में तो उसकी तो सोच बढ़िया सै। हाँ, तेरी जिठानी कड़ै गई? वा खेत में रोटी देण जा रही है। अच्छा, तू एकली ए सही करना है? हाँ। हाँ बेटी, तू इसा गाम में कासण मांजै, मेरा तो जी बळै सै। हैं, इसी सुथरी बहू, अर कसाई की ढाळ तेरे पै ये काम लेवैं सैं, इन्नै तो माया अलकस कोनी आवै। जब तू मेरे होंदी ना, तो तन्नै मौज करवाऊं और मैं। नू क्यां नै कह सै ताई, काम तो करणा ही पड़ेगा। मैं करूं के बड्डी करै? काम तो करणा ही पड़ेगा, तेरी जिठानी तो काम तै लुकदी हांडी जा सै, वा इतना काम ना करदी, फेर तू तो बहुत काम करै सै। ना ताई, इसी बात कोन्या, वा भी पूरा करै सै, जा रही गाम में खेत में। ना बेटी, तू बावळी सै, तू मेरी बात नै समझण की कोशिश कर। आगी समझ में? तेरी सासू घणी बढ़िया लुगाई ना सै, बहुत निर्भाग सै, या मुंह की मीठी सै, अर या दो बात करै सै। उस बनीता नै तो राखै सै खूब मौज में, अर सारी चीज ल्या के दे सै उसनै, तेरे तै लुकमा, अर तन्नै किम्मे ना ल्या के दे, मेरे आगै तेरी बुराई करै थी। बोली, या तो सब भूखा नंगा घर की आ रही है, सब किम्मे मन्नै ल्या के देणा पड़ै सै। ताई, तेरी बात पे यकीन सा ना होंदा। मेरी माँ इसी कोन्या, बहुत बढ़िया सै। ए बेटी, तू तो घणी ए भोली सै, तू तो कहे का ज्ञान ए कोनी। तेरी सासू मंदिर में भजन करण कोन जांदी, वा तेरी चुगली करण जा सै। बनीता की तो करी जा सै उड़ै बड़ाई, अर तेरी खातर तो इतनी भूंडी भूंडी कह सै, तेरे माँ बापां खातर भी कसूती बेइज्जती करै वा थारे घर की। न्यू कह सै, इतने दिन हो गए आई नै, मेरी तो एक तिगनी भी ना ल्याई आज ताईं वा बहू। आए ताई, साची बात सै के? आए बेटी, तन्नै मैं झूठ बोल के मन्नै के मिलेगा? मैं तो तन्नै अच्छी बताण आई सूं। अब तू कड़ै माँ, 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 माँ करै सै। आए ताई, मेरे आगे तो जब इतनी भली बनी रहा करती, नरे प्यार तै बोलै थी। मन्नै सोची, ले भाई, आड़ै भी माँ मिल गई। बावळी सै, मुंह में राम बगल में छुरी, वा लुगाई सै खतरे की। इतनी समझाए पाछै भी तन्नै भरोसा ना होंदा ना, तो बिचास के देख ले तू, तन्नै बेरा पाट जाएगा। यह बात भी सही कह ताई, पर करूँ के? करे के, इन भांड्यां नै आड़ै की आड़ै छोड़, आज मांजिए ना, फेर देखिए तू। अर जै तेरी बात झूठी लिकड़ी ताई फेर? झूठ क्यों बोलूंगी? अर जै या बात झूठी लिकड़ जा ना, तेरी टांग तलै कै लिकड़ जांगी मैं, आगी समझ में? अर तू सै ना, आज आजमा लिए ना। अर देखे, मेरे छोरे का भी किते होड़ देखिए बेटी, मेरा काम था समझाणा तन्नै, अर वो दिया मन्नै समझा, अर मान अर चाहे ना मान, ना मानेगी तो दुख पाओगी, अर मैं तो या चाली बेबे। ताई और तो बता दे किमे। मन्नै इतना टेम कोनी, चुगली ना करया करूँ मैं। देखो जा, ताई समझा के तो सही ए गई सै, नहीं ना के लेणा देणा था मेरे तै। अर इतनी बड़ी लुगाई हो के झूठ थोड़ी ना बोलेगी। अर वो भी कहवै भी सही ए थी, अक तू तो काम ए काम करै सै, ये ठाठ लेवै सै, एक चली जा सत्संग में, या चली जा खेत में, कोडाणा हो रह्या सै। मन्नै तो सारा काम कर लिया अर या आई ए ना सै। अर आए पाछे भी के करेगी, पड़ के नै सो जाएगी, काम करण नै मैं रही। ले, आज तो दूध का दूध अर पाणी का पाणी करके ही रहूंगी। इन बर्तनां नै मैं मांजूं ए कोन्या, आपे ना करेगी। बेरा तो पाटै, कौण कितने पाणी में सै। आए ताई, तू कड़े चाली दोपहर में? ए बेटी, खेत में जा सूं, गेड़ा मार के आऊं सूं। हाय बेटी, तेरी सुणां, इसे घाम में तू कड़े बळदी हांडै सै? ए ताई, वो थारा बेटा जा रहा था खेत में, तो उसकी रोटी दे के आई हूँ मैं तो। हाँ, इसे घामड़ा का मैं बता, उस बेटे नै शर्म कोनी आवै, इसी सुथरी बहू काली हो जाएगी। ए ताई, क्यों मजाक करी जा सारी हाण? न्यू बता, काली होऊं नहीं, वो भूखा मर जाएगा खेत में इतनी देर में तो। फेर तेरी सासू का के हाड पाट्या सै, भाज की वा दे आवै रोटी। ए ताई, उस तो बेचारी सारी उम्र तो होगी काम करदी आणी, कितना काम करेगी? ए बावली, सारी उम्र उसनै कदे ना फली फोड़ी, उसकी तो सारी जिंदगी ऐश में गई सै। मैं देखण आली सूं, तू तो काल आई सै। उसनै तो सदा तेरे सुसरे का सिर फोड़ फोड़ खाया, वो उसनै करया ना किम्मे। ना ए ताई, इसी के बात करै, न्यू कह, मन्नै तो कमा कमा के सारे जो 20 किल्ले हमारे सारे उस्से नै करे हैं। हाँ, तेरे दादा सिरे के सैं, इसनै करया ना किम्मे, खाया सिर उड़ा सै, हरासी हो रही सै, अर तमनै राखै सै बड़ो की, दाब की। तमनै एक बात का बेरा सै के? के ताई? कित्ते भी जागी, उड़ै न्यू राखेगी, ए, म्हारी बहू न्यू, म्हारी बहू न्यू, एक भी काम की कोनी, सीनियर बाग आ रही सै, मैं तो डरकी रहूं सूं। तम तेरी सासू नै डराओ सो कदे? नहीं ताई, मैं तो सुत्ती ए कोनी ठांदी उस। तेरे समझ में आवै ना आवै, वो राउत सारा दिन गलियां में टक्कर मारदा हांडी जा सै, क्यां कै हाथ कोनी लगावै, हैं? अर तेरी सासू उसनै किमे कह कोनी। अर रही बात, इब तू जाके देख ले, वा सुत्ती नहीं पावै, तो मन्नै कह दिए, तेरी सासू नै सिर पर चढ़ा रखी सै वा। अर मान, अर तै ना मान, बेबे, तेरी मर्जी। आपां तो ये कर। मानण आली तो के बात सै, ढली साट, बुद्धि गई नाट। ये बुढ़ड़ी का तो यो ही काम सै, लाई लुतरिया तै सिवाय इसनै तो कोई काम नहीं, पूरी गली में न्यू हांडै है। कर दी लो, इसका तो के सै। मर गए रे गर्मी में। बर्तन डांगर ढोरां का तो सारा कर गई थी, बर्तन भी इतनी आड़ै न्यूए पड़े हैं, इसी बावली है। या सै कड़ै रे, मैं दो पटे कटवाए गेहूं के। तो तबीयत तो खराब ना होगी इसकी? पूजा ए, ए पूजा। के बिजली पड़ गई तेरे पे, के आंदे पूजा पूजा? आए न्यू क्यां तै बोलै है तू, के हो गया? बोलण में के सै, बंदा सोंदा हो, नींद खराब कर दी तन्नै। ए, नींद तो खराब ठीक सै, वो बर्तन छोड़ के गई थी, वो भी न्यूए पड़े हैं, मांजे क्यां तै कोनी? ए, तू मांज ले जब, मेरे लिख राखे सैं के? हाँ, मांज ले, मैं तो मांज लूं, के बात, तेरी तबीयत खराब है के? ए, ठीक सै मेरी तबीयत, दिमाग ना खराब करै। लेकिन बात भी हुई होगी। किमे बात कोन्या हुई, बस आसन कोन्या मेरी। आए, तड़के तो मैं ठीक ठाक छोड़ के गई थी, डॉक्टर के ले चालूं के फिर? ना, ठीक सूं मैं, माड़ा आराम कर लूंगी, हो जाएंगी ठीक। अपने आप कर लिए जो भी काम रह गया। ठीक सै बेबे, जा सो जा, मैं कर लूंगी। फिर कोई रहेगी। मन्नै तो किसे को कही भी कोनी, तड़के ठीक ठाक थी, ये भी इसको के हो गया? ठीक है, करांगे बात। ठीक है, रखो। मनीषा। हाँ माँ। दे आई बेटी रोटी खेत में? हाँ माँ, दे आई, अर दो पटे उसके गेहूं के कटवा आई। हाँ बेटी, तू किसी बर्तनां कै लाग रही सै? आए वा पूजा कड़ै गई? ए माँ, पूजा के आसंग कोनी आज। अच्छा ए, के बात होई बेटी? बेरा नी माँ, तड़के तो ठीक ठाक छोड़ के गई थी भाई, जब है ना वा न्यू कहै मेरी आसंग कोनी, सिर दुखदा होगा उसका। ठीक सै, तो ले मैं बूझूं सूं, और छोड़ दे ना, माड़ा सीळा होए कर लिए। कोई ना माँ, इब तो होए गए, मैं मांज दूंगी। ये दो बर्तन मांजण में बता के बार लगेगी। हाय पूजा। के ज्ञान सै बेटा? के ज्ञान हो था? किमे कोनी। ए चाल, जब डॉक्टर कै दिखा ल्याऊं तन्नै। इब आ जा सै वो, आप दिखा ल्याओगा, कोई जरूरत ना सै तन्नै दुखी होण की। ए के बात सै, आज न्यू क्यूकर बोलै है? तेरे तै किसे नै कुछ कह दिया के? कोए से नै किमे ना कही। अर ये घणे फालतू के लाड दिखाण की जरूरत ना सै, सारा बेरा सै जी। न्यू क्यूकर कहवै बेटा? के मैं कही हो, किसे ने तो बता। किसे ने के मना कही, अर मेरे तै बोलण की जरूरत ना सै, जा चली जा। कित जाऊं? माँ, तू कित ए चली जा, बस मेरे सर पर ना खड़ी रहवै, मेरा हो रहा है सर में दर्द। या तो गलत बात सै लाडो। हाँ माँ, मेरी ए गलत बात सै सारी। तू पवाड़े लगांदी हांडै, वे गलत कोन्या। हे, मन्ने क्यां के पवाड़े लगा दिए? माँ, बस तू रहण दे, जा चली जा, मैं कुछ कहना ना चाहती तन्नै। उन्हें आ लेण दे, फेर हो जाएगी बात। बेबे, आज तो और ढाला बोलै सै पूजा। देख किसी सूधी बन रही सै, सांपण सी। माँ। हाँ बेटा। किसी चिंता में बैठ गई? के चिंता में बैठ गई? मन्ने तो किमे इसा लाग्गै जणू पूजा कै ओपरी ही हवा लग रही है। ए माँ, ओपरी हवा सी, वा के किते बाहर गई है? बेटी, या दूसरी ढाल की ओपरी हवा लग रही सै। ए माँ, तू घणी सोची जावै सारी हाण, इतना ना सोच्या कर, बालक सै वा। बेटी, आज उसके तौर तरीके सारे बदल रहे सैं। ना, मन्ने आज तै पहले ना कही ये बात। आए माँ, इसी के बात होगी? आज उसका बोलण का ढंग ए बदल रहा सै मनीता। माँ, तू इतनी चिंता ना करे, मैं रही ना, मैं अपना आप समझा दूंगी। के बेरा दोनों धणी बीरां की सौ बात होई हो, आपां नै के बेरा है माँ। हे जब बतावै, बात का बताए समाधान लिकड़्या करे बेटा। उन्हें तो मैं धमकाऊं है। अर कोई सी बात सै तो वा थारे तै ही बतावै, तम समझाओ उसने। कोई बात ना माँ, इब तू है ना घणी, तेरे भी सिर में दर्द हो जाएगा, खामखा नै बीमार पड़ जाएगी। राहुल नै आ जाण दे, फिर उसतै बात कर लेंगे आपां। ठीक सै बेटी। ठीक है, और घणी इतनी नू ना रह्या कर तू, हंसदी रह्या कर माँ, हंसदी सुथरी लागै है। ए, म्हारे हंसते बसते घर के इधर हम जाणै किसकी नजर लगी सै। माँ, जितना सोचेगी ना, उतना ही दुख होगा। आज पहली बार होया है ना, के बेरा मैं कहण लाग रही, के बेरा अगली कै सौ भड़क हो रही हो, किमे दुखदा हो साची ए में, हैं? अपणे तै ना बतांदी हो, शर्मांदी। ठीक सै बेटी। हाँ। ले आ लेण दे भाई नै। हाँ, और हंसदी रह्या कर माँ, देखे हंसदी दिखै है ना, तो मेरा भी जी लाग्या रहवै है इस घर में। हाय, मेरा के सै मनीता थारे तै न्यारा, मन्ने तो तम हंसते दिखो सो जब मेरी हंसी सै। तो कोई ना माँ, मैं है ना उसने समझा दूंगी, पूजा ने भी समझाऊंगी, राहुल आ जाए ना, फिर बात करांगे, हैं? ठीक सै। इतना आराम कर ले तू, ठीक सै? ठीक सै। ले आऊं के किमे खाण खूण का? न्यू दो कप चाय बना ले और ते के। ठीक सै माँ, मैं ले आऊँ, तू आराम कर ले। ठीक सै। बंदे ऐसी कुबध कमावै मत ना, भगति तै ध्यान डिगावै मत ना। ओ बंदे ऐसी कुबध कमावै मत ना, भगति तै ध्यान डिगावै मत ना। ढाल भजन की गाण लाग रही है आज। ए बेटा, आज तो मैं बहुत राजी हो रही हूँ। के बात है? बेटा, आज एक काम कर। हाँ। तन्ने 100 रुपये दूंगी। और रसगुल्ले ल्या, रसगुल्ले बांटांगे और खावांगे आपां माँ बेटा। किस खुशी में? बेटा, तेरे रिश्ते की बात कर आई, और ले, 100 रुपया के लिए ये घणे आवैंगे। कित करके आई है? मैं कर आई उड़ै, घणी लुगाई आ रही थी, सत्संग में गई थी ना उड़ै, और एक छोरी बतावै सै। ए माँ, तन्ने ए बहका गया होगा कोई। किम्मे कोनी बहकाया, बात आगे ताईं सारी, 100 का पकड़ तू, तावड़ा ल्या। सच्ची बात सै? और मैं भी कर लूंगी एक आधा कपड़ा कपड़ा, और तो करड़ी चीज खाई कोन जा। चलो, ले आऊं हूँ तो माँ मैं। और ल्या। ठीक सै, देख, रसगुल्ले तो खा लेंगे इस बहाने। आज पट्टा का बेरा। जमा दिया काम बाला तन्ने भी। खुशखबरी आण आली हो रही है, शाम ताईं आ जाएगी। माई, के बात, किस तरह उदास बैठी है? अरे, के उदास बैठी हूँ भाई, अपने तो घर पे किसे की नजर लागी। ए बावली माँ, किसी बात करे तू? क्यां की नजर लाग गई थी अपने? ना भाई, आज तो वे बात ए कोन्या घर में। के बात होगी? बात बता माँ मन्ने। भाई, पूजा की आसंग सी कोन्या, और पूजा तै मन्ने बात करी तो वो और बावली बावली सी बात करे सै। बावली बावली बात करे है, उसतै तो ये पूछ लूंगा माँ मैं। बूझ ले भाई, मेरे तै किमे समझ में ना आई, देखा तेरे तै किमे बता देते। मैं पूछूं मैं, उरे बुलाऊं के तेरे सामी है? ना, तू उड़ै बात करे कोई। ठीक है। ले, आज तो सारा दिन आराम मिल गया। सही हो गया, लाग रही हैं ना ये दोनों सासू बहू, काम भी ना करना पड़या। के करण लाग रही भागवान? के हो गया तेरे? सिर में दर्द हो रहा है, हिम्मत नहीं हो रही उठण की। फिर दवाई ले ले रे। हाँ, दवाई तो दे के गया था। किमे तो तेरी माँ ने सर में दर्द कर राख्या है, किमे तू कर दे। माँ नै के कह दी तेरे तै? के कहेगी माँ, लगांदी हांडै है उत्ती की तुत्ती। और के कहेगी तेरी माँ, जब देखो जब सर पर चढ़ी रह है। मन्नै तो इसा लाग्गै मैं आड़ै ब्याही ना आ रही, मन्नै तो इसा लाग्गै ज्यूकर मैं मोल की ल्या रखी सूं, कोई इज्जत ही कोनी इस घर में। कौन कह मोल की ल्या रखी है? मोड़ बांध के गया था थारे? मोड़ बांध के गया होता ना तो दो पीसे की इज्जत देंदा इस घर में, ये बकवास ना सुननी पड़े मन्नै तड़के सांझ। क्यों, मन्नै के कह दी तेरे तै? तन्नै तो ना कही, तेरी माँ नै तो कसर ना घाली, उन्नै तो भतेरी कह दी। मेरी बात सुन, माँ के बारे में किम्मे नहीं कहेगी। क्यों ना कहूंगी? वे तो कुछ कहते रहवैं अर मैं चुप रहूं। के कह दी उसनै, मेरे तै बता। कही क्यों ना, तेरी माँ नै कसर के छोड़ दी। गैला तेरी भाभी अर गैला तेरी माँ, दोनों इतनी सुणा के गई सैं। देख, उनके बारे में किम्मे नहीं कहेगी तू। मैं तो उनके बारे में कुछ ना कहूँ, वे तो तेरे बारे में कहेगी, 70 ढाल की बात सुणागी। के कह दी मेरे बारे में उनने? तेरी भाभी लाडली नू बोली, अक एक दिन मेरा आदमी नहीं कमा के ल्यावै ना, तुम दोनों धणी बीर भूखे मरो। बता, ये बात कहण की थी? अर मेरे बारे में कही होती तो मैं सुन भी लेती, पर तेरे बारे में मेरे तै एक कोनी सुनी जा, मैं गोली खा के मर जांगी। के कह दिया मेरे बारे में उनने? निकम्मा तन्ने कहण लाग रहे, बेरोजगार तन्ने कहण लाग रहे, नू कह गट्टां के गट्टे बढ़ांदा हांडै है गलियां में, जैल लगा के तड़कै लिकड़ जा है। बता और के सुणे? ठीक सै, आण दे आज भाई नै, बात करूंगा मैं माँ तै भी, उस तै भी। बात सुण ले, जै तन्नै याड़ै जगह ना पांदी ना, तो मेरे घरां चाल, भतेरी पड़ी सै, पर मेरे तै ये बात कोन्या सुणी। कह चाल थारे घरां, आधा मकान आवै सै, 10 किल्ले आवै सै, ठेका पे दे देंगे बावली, तो बैठ के खावांगे आपां। आज आण दे मेरे भाई नै, आज घर का बंटवारा ही होगा, इस घर में तो हिस्से ही होणे हैं। ठीक सै, इब बात तेरे हाथ में सै, देख ले के करेगा। ठीक सै, मैं इब्बे कहूँ ना। इब्बे तो टाल मार, तड़कै देख लिए। बता दिए तू, इब्बे कह दूंगा मैं उन तै जाके। कोई बात ना, इब्बे तो डट जा, तड़कै बात करांगे। ठीक सै ले, तू कह सै तो। माँ। हाँ भाई। के बात, सो गई? बस सो के गई। खाट तो बिछवा ले रे। बिछ रही सै भाई। के हो गया माँ? बस होया तो कुछ ना भाई, मैं न्यू उदासी उदासी किस तरह बोलै तू? ना, किम्मे ना बात भाई। बस वहाँ जी सा राजी कोन्या था। जी राजी कोनी? के बात? बुखार बुखार तो नहीं है? ना रे। हैं? तो? बस न्यू सोचां थे भाई, आज बाळकां गेल्या रह रहा, तन्नै भी न्यू बेरा पड़ जा बाळकां का के सुख दुख हो सै। इसी के बात होगी माँ, दुख सुख आली, के हो गया? ना। किमे बात सै के? बात तो किम्मे कोना भाई, बस। तो किमे तेरी बुढ़िया नै कह दिया तेरे तै? ना। मनीता, अरे सुणै कोनी के? अरे सोण दे ना बेटा उन्नै, सारा दिन काम करै सै। सारा दिन काम करै माँ, खाट तो बिछा दे कम तै कम तेरी। अरे आज तेरा बाबू होता तो मैं भी किमे दुख सुख नै बतला लेती। के हो गया माँ? आज तो इतनी बात कोनी कही, हैं? आज तो पहला दिन मेरे बाबू जी करे कोनी करया, कै साल हो गया हमनै? बेटा, आज ताईं कदे उसकी जरूरत महसूस ना होण दी थी तमनै। माँ, तू किमे न किमे छुपावै, किमे बात, किमे कह दिया किसे नै? ना, बस बेटा, किमे बात कोन्या। जा तू किमे रोटी पाणी खा ले, सारा दिन काम धंधे में टूट के आया सै। ठीक सै माँ। ये तो न्यू चलती रहेंगी। ठीक है। अनीता। हाँ, आ जाओ, मैं भीतरे हूँ। के बात? के बात? अरे माँ, एक खाट तो बिछा दे कम तै कम। माँ की खाट के बिछा दे स्याणा, बस थोड़ा सा है ना, कोनी, आज मेरा भी सिर दुखै है, जम्मा ही भुंडा दर्द हो रहा है। के हो गया तेरा? के हो गया, के बताऊं इब? मेरे तो किमे समझ में आंदी नहीं। एक तो मेकअप थोड़ा करया करे। दांत काढ दे, तो नजर लाग जाए किसी की। तो काला दिखा जाता है। और आप तो भूल गई, मैं काला दिखूं। अच्छा, तो तू जला है मेरे पे। जलूं के, सारा दिन खेत में पकूं सूं मैं तो, तैं खेत में आके थोड़ी देर बैठ के डाक ठोकै है। दे स्याणा नू ना कह, दो पटेर कटवा के आई थी मैं। कटवा के तो आई थी। एक बात बता। हाँ, पूछ। माँ तै किमे कहा तू? ना, मैं माँ ने क्यों कहूंगी, तन्ने बेरा कोनी मेरा? तो आज मान है ना, कै साल हो गए अपने ब्याह ने, आज ती बाबू का जिक्र एक नाम भी कोनी लिया था। और आज पहली बार बाबू का नाम लेकर रोई है। स्याणा, एक मैं के बता दूं, मन्ने भी, मेरा भी समझ में ना आ रही। छोटनी है ना, उसका बेरा न राम जाणे उसका के तो होया अर के नी। के हो गया? के हो गया के थी, माँ जुड़ तै आई थी ना, हाँ। खेत में तै, सारे तो बर्तन पड़े थे। हाँ। मन्ने उससे बस न्यूए पूछा था, मैं कहा, "बेबे, के बात, तेरी आसंग कोनी, के बात है?" इतनी भूंडी सर पर चढ़ी है, न्यू बोली, "मेरे ती किमे कहण की जरूरत कोनी, मांज ले अपणे ने।" मैं कहा, "चल कोई बात ना भाई, बालक सै, कह दी होगी भाई, राहुल की उसकी बिगड़ गई होगी सो बात।" हाँ। तो माँ, "ठीक सै बेबे, मैं मांज लूंगी।" माँ गई थी स्याणा पूजा धोरै हाल चाल पूछण खातर। माँ के भी सर पर चढ़ गई, बेरा नी के के कही है माँ तै। अच्छा। हाँ, और मेरे ते भी भगवान जाणे उसके मुंह में जो आई है ना, वो बकी है। और स्याणा माँ नरी रोई है फिर। और मेरे तो माँ का रोणा कोनी देख्या गया जमा भी। तो इसी के बात होगी? कोनी बतांदी, कोनी, किसे ने कोनी बतांदी। और माँ है नी, न्यू सोचे है, छोटनी न्यू करे है तो बडनी भी इसी होगी। माँ मेरे भी हाथ कोनी लगवांदी क्याहें कै भी। हाँ तो। न्यू बोली, "थम थारा आपे कर लो, मैं तो मेरा आपे कर लूंगी।" तू रोगी तो पाछे के होगा? हैं? बावली बिचाली बात करण लाग रही। स्याणा, माँ ने इतने दुख झेल झाल के थम पाले हो। मैं पूछा मत ना, माँ ने जिस तरह पाले है ना, म्हारा जी जाणे है। फिर आज माँ न्यू रोगी तो बता क्यूकर, अपनी आत्मा न्यू बता दे, क्यूकर शांत हो जाएगी? शांत तो कोनी। ये छोटनी का राम जाणे के होया है, देख के सुथरा घर चाल था अपना। मेरे तो या समझ कोनी आ रही, एकदम के बिजली पड़ गई। भगवान जाणे किसकी नजर लागी है। के करां? चल, तू ज्यादा चिंता ना करे। कितने करेगी, गेहूं गेहूं? गेहूं का दुआड़ा करूं बची। रोटी ल्या दे मंगा के। ना, कोनी, मैं कोनी खांदा, भूख ही कोनी। क्यां तै? कोनी भूख बस। भूख भाख भाज बुझी। ना, आप है ना, चिंता ना करो, ठीक है? देख, मैं माँ ने भी समझा लूंगी। पांचों उंगलियां बराबर कोनी होंदी। माँ ने थोड़ा मैं समझा दूंगी, आप थोड़ा रेस्ट कोनी माने मेरी माँ, माँ ने मैं जानू। मान जाएगी। मत सो। सो जाओ आप, मैं ले आऊँ रोटी। कोनी खांदा मैं, रहण दे। रहण दे। पी ले ताई, सीळी होगी चा। ले बेबे, पी जा। आए, के रहा है? के रहा था ताई, जो बात तू कह थी ना, जमा सौ की सौ पाई। देख ले बेबे, मैं तो सच्ची ए कहूँ थी। और ताई, ये तो मन्ने जमा बोळी बना रहे थे, तन्ने तो आँख सी खोल दी मेरी। खुल गई होगी तो। मन्ने तो तेरला बेटा भी कर लिया ताई अपने बस में। बढ़िया करया, जिब्बे तो काम बनागा। और इब तो जमा मेरे कहे पर चाले सै, अर न्यारे होण की कह दी मन्ने। छानी आ गई, मैं तो आंसू। जा क्या दस ताई, ई ते के डरे सै तू? ना बैठ बेबे, मैं तो आंसू, मन्ने तो एक घर में और सत्संग करके आना सै। क्या चल पड़ी ताई, बैठो। बेबे, मन्ने काम सै। चल ठीक। आए पूजा, चा और है के? बारह सोई पड़ी, अपनी जाके बना ले। मन्ने तो दो एक कप बनाए थे। आए घर की, तू तो बोले कोनी पड़न देंदी। तेरा हो के रहा है? नुए तो तू माँ के सिर पर चढ़ गई, नुए तो मेरे चढ़न लाग रही है। मन्ने के तेरे ते किमे कही है बेबे? आए चाय की तो पूछी है। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे ते पूछण की? अपने काम ते काम रखा कर, मेरे ते बोल नहीं जागी। ए बेबे, गलती होगी, तू तो है ना माल का छाता ही डाल में आवा है। ठीक, मैं आपे बना लूंगी। बेरा ने के आग लाग रही है इसका भी। इनके नौकर बने रहो तो राजी, ना माल का छाता। अरे सोनू वाला, यो मीटर क्यों खराब करया तने? हैं बेटा, करंट लाग जाएगा इसमें, छेड़ा छाड़ी ना करया कर अच्छी। के? हाँ ना? ओ बदमाश है। ये बोलता हो तुम्हारा बेटा। सुनना हो गया तुम्हारे। हाँ। के बालका का गल बालक हो रहे हो? क्या हो गया तेरे? तू के करना है की? के बात? आ तो गई बेटा, जा तू खेल ले। जा, जा। खेल ले। क्यों? हो गया किसाना, अपना तो घर का हो लिया सत्यानाश, बारह बाट हो गए घर के। मतलब? मतलब के, बड़ाई में तो गई थी मैं। हाँ। और ताई बाला अर वा छोटनी बहू है ना पूजा, चाय पीन लाग रहे थे बैठे बैठे। अच्छा। अर मन्नै तो है ना न्यूए कही थी, देखदी ए तो ताई भाला बाजगी। अर मन्नै पूजा ती सिर्फ न्यू कही थी, मखा ए चा और है? बोल्या, के नौकराणी समझ राखी हूँ भतेरी प्याली, ये अर वो। स्याणा, यो सारा नाश सै ना, यो आड़े तै चाल रहा है। ये ताई भाला है ना, सुधरे कोनी। के बेरा कितने घर उजाड़ दिए इसने। और संदीप की माँ है ना, बुढ़ापा में आके भाजी। आई समझ में, सिर्फ इस ताई भाला का। सिखाई तो स्याणा मैं भी थी, उस दिन खेत में तै आई थी ना रोटी लेके। हाँ। फिर मन्नै तो इसकी मानी कोनी, मन्नै तो बेरा है किसी की लाई लुतरी है। फिर तन्नै मेरे ती कोनी बताई, न्यू के ताई भाला? बात मैं तो जब तेरे ती जब बताऊँ ना, जब मन्नै के सीरियस ली हो, माँ छोड़ ना इसकी बात अर गधा की लात है। बता के मतलब, इसकी के बात लेवे इसकी? तू एक काम कर। तू घरां किमे बोलिए ना, अर माँ नै इस बात का बेरा ना पटण दिए, ठीक सै ना? अर मैं जाके आऊँगा राजकुमार के घरे, के ताई मिल गई, ताई नै खींचूंगा, ना तो राजकुमार नै समझा के आऊँगा, तेरी माँ नै समझा लिए। समझा के के, इनका तो है ना, इसा काम कर, बोला सांप भी मर जाए, लाठी भी ना टूटे। ठीक, या तो होगी बालक बुद्धि। इन्नै जाणबूझ के या भड़काई है, क्योंकि ना तो बात माँ माने, ना मैं मानूं। वा तो सै स्याणा बालक, अर पाणी जा लिया जमा सर पै को। बात सुण, पाणी सर तै जाओ अर चाहे किते जाओ, माणस अर माणस की बीज। माँ नै अर इन्नै किसी इस बात का भनक ना लागणी चाहिए। अगर किमे कह दिया ना तो मेरे तै बुरा ना जाणा चाहिए, ठीक है? मैं क्या ना कहूँ थी? बस तू समझ जा, तू बोल नहीं जाएगी जब तक मैं नहीं आऊँ, इतना मैं जाऊँ एक बार। हाँ। आप कड़ जाओ हो? मैं जाऊँ हूँ, मेरा काम सै, तू आगे नै बढ़ जा, घरां जा बोल बाली। राजकुमार। हाँ भाई राजेश। अरे, थोड़ा के ढंग सै? बस ठीक सै, तेरी सुणा। के करण लाग रहा? बस थोड़ा सन्नी गेर दिया बस आज। जरूरी था, दो बणा गया है। बस भाई, कर रहे हैं टाइम पास। आगे की हो रही क्या? हाँ, हो रही है यार। अच्छा। हाँ। परली कितने रोके दे दे? सही तो 7-8 किलो दूध सै इसके। अरे, मौज कर रहे थे यार। और तेरी सुणा? के सुणावां यार, सुणाण जी सौदा है कोनी म्हारे कन तो। के बात हुई? अरे, बात तो के होती यार, बताऊं तो तैं बुरा मानेगा। ना, किमे बात सै बता दे भाई, बुरा मानने की क्या बात होती है? तेरली माँ नै है, सिवाय चुगली तै कोए काम तो आवै। भाई, के बता सकां? के बात होगी, किमे बता दे। बात बताऊं तेरे आगे? हाँ। म्हारा सारा घर बंध्या बंधाया था, देखदा होगा तू। हाँ, बिल्कुल भाई, मानूं। म्हारे दोनों तेरी भाभी का, उसका बुढ़िया का। हाँ, हाँ। कोई न्यू कोनी कह सकता ये देवराणी जिठाणी है। हाँ भाई, थारा घर की तो तारीफ ही होया करे अपणे मोहल्ला में। होया करदी ना। हाँ, हाँ। और आज म्हारा घर का उठमटीला हो गया सिर्फ तेरी माँ के कारण। के कर दिया उन्नै? तेरली माँ नै न्यू ना पूछ के, के कोनी करया तेरली माँ नै। भाई राजेश, मैं मानूं हूँ, कर तो दिया होगा काम। म्हारा छोटली बहू सिखा दी, ऐसी पट्टी पढ़ा दी उसती, ठीक, म्हारा खड़ा बड़दंग बाज गया और राहुल न्यारा हो। जित्ते मेरी माँ वो रसगुल्ले बांटे थी, शायद न्यू इसे खुशी में बांटे होंगे भाई। करवा के छोड़ गया नाश। कई बार समझा ली, मानती नहीं। आज मेरी माँ के लक्षण अच्छे होर ने, तो मैं कुंवारा कोनी रहना था, मेरा भी ब्याह हो जाना था। लेकिन गाम राम देखे है, भगवान देखे है, कौन दे देगा आपकी छोरी ने? ठीक सै, भगवान ने पुराना छोरी राख रखी है। माँ। हाँ बेटा। कित चली गई थी? मंदिर में गई थी। मंदिर तो ठीक सै, वे रोटी भी ना खा के गई? खा ली बेटा मन्नै उड़ै। उड़ै खा ली, आज तो पहला तो कोनी खाई, फिर आज इसी के बिजली पड़ गई, उड़ै खा आई। आज तो वा ये चलक्कर कर रही है, कल बेटा तू करेगी। मन्नै तो दो टूक खाणे हैं, वे कित्ते मिल जाओ। आए माँ, तन्नै पांचों उंगली बराबर लगा ली के? एक बार कही तो होंदी, सवेरे की रोटी बना के धर राखी ना, मन्नै भी रोटी ना खाई है तेरे चक्कर में इतनी। बेटा, तुम मेरी बाट ना देख्या करो, मन्नै तो दो टूक चाहिए हैं, वे मंदिर में खा लूंगी। तुम मेरी बाट कद ताईं देखोगे? इब तुम अपना काम कर लिया करो। माँ, आज ती है ना, मन्नै तेरे स्यामी नजर ठा के बात नहीं करी है। और तू छोटनी के करे होड़े की मन्नै क्यों सजा दे है? हाँ, इसनै ना करी नजर ठा के बात, हम करेंगे इब। आए, के हो गया है? तन्नै शर्म ना आंदी के? माँ के स्यामी न्यू बोलै है। मेरी बात सुन ले माँ, हम होवांगे न्यारे। ये एक कसर रह गई थी। कसर कोनी, बस पानी सिर तै ऊपर तै जा लिया। तन्नै शर्म ना आंदी, तू माँ के आगे ये बात करे? बोले, तेरे तै बात नहीं करता ना, मैं मेरी माँ तै बात करूँ हूँ। के बात करेगा तू माँ तै? तेरै भाभी कै शर्म कोन्या, तो तू मेरी के रखेगा? इनके घणी दिन शर्म राख दी माँ, ठीक सै। स्याणा, इसा कर के दिया, न्यू तो बता दे। तेरे तै 100 बार कह दी, तू ना बोलै बीच में। मैं इस घर की किम्मे कोन लागदी के? माँ, मेरी बात सुन ले, मन्नै इस घर में तो आधा हिस्सा चाहिए, अर खेत में तो। तेरा हिस्सा कित जा सै? रल मिल के रहोगे जब, कौन सा हिस्सा कित जा सै थारा? हमने कोनी रलना इब, इनके गैल कोनी रह जा माँ, याद दियोगी काम कर करके। तन्नै शर्म आवै सै थोड़ी घणी? अरे जिस दिन तै तेरा बाप मरया, तन्नै कदे खेत का डोला जाके ना देख्या सै? तो इसने कोनी करया सारा काम घर का? फेर या कोना करती? के करै या? सारा काम इसने करया घर का आज ती। बस सुन ली तेरी माँ की, फेर मार दिया ना वो बेरोजगारी आला ताना। आए बेबे, तेरै तो एक गाड्डी जबान लाग गई तो जमाए चुप कोनी होंदी। इस तरह कहने की जरूरत नहीं सै, ठीक है। ए पल्ला तो कर ले तेरा जेठ, जमाए देख कती है। के होता स्याणा, देख ले। के हो रहा है? किम्मे कोनी हो रहा भाई, ठीक है। किम्मे क्यों ना हो रहा? बातां ना ना घुमावे, सच्ची बता के हो रहा है? बता दे बे, के हो गया ऐसा? भाई, मन्नै होणा है न्यारा इब। न्यारा होना है? हाँ। भाई, बात सिर तै ऊपर जा ली। के हो गया? अरे इनकी सुण ले एक बार, ये के चाहवै सै? बता, बता, बोल। मन्नै चाहिए इब हिस्सा घर में। हिस्सा चाहिए घर में? हाँ, और खेत में तै भी आधा चाहिए, आधा। कान खोल के बात सुन ले बे। फिर ठाडू क्यां तै बोल रहे हैं? हाँ, काट के मंडरा हो तू। डरांदा कोनी, तेरे तै बताऊं मैं। तेरे इसे दूंगा सपोड़े मुंह के ऊपर के। तेरी धमकियां तै घणा डर लिया मैं इब। ठीक है। काट दूंगा। के काट देगा? घणा नी बोला तू, हैं? घणा नी बोला के? हैं? घणा नी बोला तू? अबे जवान तो मार दूंगा मैं। तुम छोड़ो। हाथ ना ठावे। मैं तेरे को डायरेक्ट मार दूंगा, तुम छोड़ दो। कौन सा लफड़ा करना है? फालतू बोला। माँ, सारा घर, माँ, तेरा घर है, तेरा घर। अरे राजेश। क्या, क्या? अरे तेरा भाई गया। भाई, खड़ी हो, खड़ी हो, अपने घर चल, अपने घर चल। डट जा एक बार। ये है। डट जा, एक मिनट बात कर। क्या हो गया? भाई, तेरा भाई गया, फोन आया था, एक्सीडेंट हो गया। ये क्या आग लगी? इन्नू क्या हो गया ऐसा? देख ले बिस्तर। ये देख ले, तेरी आग लगा दी म्हारे घर में। क्या हो गया? हैं? म्हारा तो नाश हो गया। भाई, बसा लिया वतन तेरा। तुम जिंदे तो लड़ो सो, मेरा तो माया गया। एक बचा लो बेटा। अरे बेटा, तुम लड़ के तो आपस में फेर मिल जाओगे, जीवते तो सो, मेरा तो माया गया। रो क्या ताई फिर? कोई बात कोनी। हम के जिंदे हाँ, हम भी मर लिए। मरे लिए ताई, के रह गया म्हारा? आज ती मेरा भाई है ना, स्यामी आँख कोनी मिला के बात करी इसने, हैं? और आज मेरे ऊपर हाथ छोड़ दिया इसने। म्हारे घर के बारह बाट होगे। ए बेटा, मेरी गलती होगी, मैंने जी करी थी, मेरे आगे आगी, मैं तेरी क्या गलती होगी? सारा बुरा, और वो मेरा बुरा हो गया, यो मन्ने करवा रख्या थारे घर में। आए तन्ने ओड बड़ी होके कती जमा शर्म ना आई। तो ओड बड़ी होके तेरे राम के नाम लेण के तन्ने तू लाग रही हो, लोगां के घर पड़वामती हांडणे। ए भाई ताई, तेरे एक ताई तो शांति मिल गई होगी, हैं? बेटा, मैं तो लुट गई। इब तो मिल गई होगी तन्ने शांति, हैं? म्हारा दोनों भाइयां का आपस में प्यार पड़वा के राजी होगी होगी। और तेरा देख ले भगवान ने, ये उसके घर में देर सै अंधेर कोनी, मिल गया हो नतीजा तन्ने, हैं? वा संदीप की माँ भाजी सिर्फ तेरे कारण, ठीक है? मनफूल का घर उजड़्या सिर्फ तेरे कारण, और म्हारा खूंड बाज्या सिर्फ तेरे कारण, हैं? और इब तेरा उजड़्या ना तो तेरी आँख खुल गई। भाई, मन्ने माफ कर दे। कोई बात नहीं, कोई बात नहीं। रो ना। पूजा, देख लिया, इसे का कहना माने थी ना तू, देख ले इब। बेटा, मन्ने कदे अच्छे करे कोनी कर्म। गलती होगी। बेटा, अपने घर की चीजां ना अपने घरां देख्या करें। अब म्हारे में के कमी सै? माँ, तू भी मन्ने माफ कर दे, मेरे से घणी बड्डी गलती होगी, मैं इसकी बातां में आ गई। बेटी, पहले अपने घर की बातां ने सुणे, फिर गुणे और फिर फैसला लेवे, ठीक सै? न्यू किसे होर की बातां में ना आया करें। माँ, तू भी मन्ने माफ कर दे, मैं तेरे कोई बात कोनी, रो ना। तन्ने न्यू बता, आज ताई जीमते जी तन्ने कदे अपने बाप की कमी महसूस हुई, अपने बड़े भाई के होते? कोनी हुई। भाई, छोड़ इन बातां ने तई बे, और दोनों भाई जाके ना राजकुमार का बेरा लेके आओ, कित सै अर कित नहीं सै वो। राजकुमार का बेरा ले रख्या माँ। मतलब? मतलब के? मेरी ताई बता दी और के होगा इसते फालतू। भाई, ये तो जाओ। उसकी माटी संगवाणी है, वा किसे टाइम भी संगवा दे। चाल तो भाई। ताई, खुल गई होगी आँख तेरी? बेटा, खुल गई कोनी, मैं तो जमा ए आंधी होगी। आंधी कोनी। ये मेरा क्या होगा? तेरा किम्मे कोनी होवे। बाकी इब तो इसे काम कोनी करे तू। बेटा, जिंदगी में कोनी करूँ ये काम। ठीक सै तो। फोन कित मिलाओ भाई? अरे मैं मिलाऊंगा, डट जा। अरे तम चले जाओ ना। ए माँ, आड़े है सारी चीजें। भाई, वार होण लाग रही है, के बेरा कित पड़ा होगा। हेलो, हाँ राजकुमार है, आज अपना प्लान कामयाब हो गया है। हाँ, आजा, आजा, तेरी माँ ने कान पकड़ ली, पाछै इसा काम कोनी करे। हाँ? आजा। के बात बेटा? ताई, गाम में लिकड़ां ने, गाम में सबसे ज्यादा कोई तो लिया राम के नाम। गाम में सबसे ज्यादा नाम ले है तेरा। भाई, बाला चुगलखोरनी, बाला चुगलखोरनी, फलाना का ढूंढ पड़वा दिया, ढिकड़ा ढूंढ पड़वा दिया। लेंदे होंगे बेटा, मन्नै करया है यो काम सै। यो ले, यो आ गया। ओहो। देख ले। कोई ना, कोई ना। हैं? बेटा, जिंदगी में इसे काम नहीं करूंगी, कान पकड़ूं। किसे का बुरा नहीं करूंगी। देख लिया होगा माँ। मेरे के वा बन गई, और किसे की लागी भीत में और अपनी लागी ईख में। कदे नहीं करूंगी इसे काम। कोनी करा ने? आगी समझ में? खूब आगी मेरे। जमा सुथरी? घणी आगी। बाला, औलाद सबकी बराबर होया करे, किसे की अपनी, किसे की पराई नहीं होती। बेबे, तू ठीक कह सै। हमने कदे राजकुमार में फर्क कोनी सोचा, हमने दूसरा कोनी मान्या कदे भी। यो तेरा तने सै, पूछ ले चाहे इसने। ठीक है, इसने 70 बार कही भाई, बोले मेरी माँ मानने कोनी, के करां? हाँ, मैंने भी शर्म आया करती तेरे बारे में सुन के। मन्ने तो कदे अच्छी संगत ली है कोनी, हम तो ये संगत ली थी, ये करे। ये जब इतना न्यू है बाला, अच्छा ना करया जाता, किसी का बुरा भी मत करे। तू ठीक है। ये देख, हमने तो छोटा मजाक करया था, ठीक? हाल गया था ना कालजा तेरा, हैं? और म्हारे तो घर में कड़िया खुंड बाजे था, म्हारा के हाल, मेरी माँ का के हाल हो रहा, देख। अर ताई, एक बात बता, हम दोनों जणियां ना सगी बाहणां तै भी बढ़की रहा करदे, तन्ने म्हारा भी मन कोनी छोड़्या। भाभी, तू भी मन्ने माफ कर दे। कोई बात नहीं, तेरे स्यामी बोल गया। कोई बात नहीं, कोई बात नहीं, मन्ने तो बुरा मान्या ही कोनी इस चीज का। बेटा, ये सीख है, इसी चीज होया करे, तेरा कसूर कोनी। सीख सै ना या, पत्थर नै पाड़ दे।